राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आ चुके रहे हूँ, ये देखो गाइस, रायपुर रोड में। और यहाँ पे देख सकते हो आप मन, मैं बहुत ही खास चीज आज आप मन ला दिखाने वाला हूँ अपन वीडियो के माध्यम से। तो गाइस, वो का खास चीज हरे, वो तो आप मन ला वीडियो के माध्यम से ही देखे ला मिलही। तो सबसे पहले आप मन देख सकते हो, ये रायपुर रोड हरे गाइस, जहाँ पे हमन पहुँच चुके हरन। और ये जो है नहर के आगे, यानी जो वहाँ पे जो नाला है ना, बड़े वाले नाला, ओखर आगे आए हुए हूँ। और यही पास आप मन ला वो चीज मैं दिखाने वाला हूँ, जो बहुत ही सुंदर और बहुत ही जबरदस्त हवे। और वो का चीज से बनाए जाथे और ओखर मतलब वो कैसन दिखथे, वो सब आप मन ला वीडियो में देखे ले मिलही। तो संगवारी हो, आप मन बने रहू। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन। तो ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे रायपुर रोड और यहीं पे हमन लेके आए हरन। और का हरे वोला बस आप मन ला मैं दिखाहूँ अभी। और देख सकते हो भारी रोड में तो हलचल लगे ही रहिथे अपन ये रायपुर रोड में। और यहीं पे हमन आ चुके हन, तो चलो अभी आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, ये देख सकते हो, आज मैं आप मन ला दिखात हूँ बहुत ही बढ़िया और बहुत ही सुंदर जबरदस्त। ये देख सकते हो, ये का चीज हरे, आप मन ला तो पता चल ही गए है। और बहुत ही जबरदस्त बनाथे इमन हा, लाइव आप मन ला बना के ये सामने में दिखाबो संगवारी हो अपन वीडियो के माध्यम से। और बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे मचान बने हुए हैं। और जेन मा देख सकते हो आप मन, मेहमान भी आही तो भी बैठा सकते हो। और लइका मन बर भी ये ह बहुत बढ़िया होथे। पहली के समय में घर में यही सब चीज रखत रहिन, मचिया वगैरह। और देख सकते हो कितना सुंदर कलरफुल चीजों से पूरा, मतलब देख सकते हो डोरी जो है ना, बहुत ही बढ़िया कलरफुल है। और ये का के डोरी हरे वोला तो अभी जो बनाने वाला है ओखर से ही बताबो पूछ के। और यहाँ देख सकते हो ये डमरू जैसे बैठे के बनाए हुए हैं, छोटे साइज में भी बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो। ये देखो, ये छोटे साइज के और बड़े साइज में भी नीचे तरफ बने हुए हैं। बहुत ही सुंदर है, बहुत बढ़िया है। और ये तरफ देख सकते हो, सेम कुर्सी स्टाइल में ये जो है आप मन ला देखे ल मिलही। और ये बहुत ही सुंदर है, एमा बड़े सियान भी बैठ सकथे, लइका भी बैठ सकथे। लइका मन के लिए खास करके खेले उले बर अउ जबरदस्त है, बैठ के देख सकथो। और जैसे घर में गार्डन वगैरह है तो वहाँ रख के बैठे में बहुत ही सुंदर लगही। तो आज मैं अपन वीडियो में आप मन ला यही दिखाए बर लेके आए हरन संगवारी हो, ये रायपुर रोड में, जहाँ पे ये बहुत समय से यहाँ पे बनात हरे और बहुत ही जबरदस्त डिजाइन आप मन देख सकते हो। ये जो है बनाए के जो तरीका और डिजाइन आप मन ला दिखत होही, कितना बारीकी से और बहुत ही सुंदर तरीका से बनाए हुए है। तो आवा चलो संगवारी हो, आप मन ला वहीं लेके जाबो जहाँ पे भैया जो है बनात हे, जैसे कि आगे में दिखत होही आप मन ला, वो दूर में बैठ के बनात हे और यहाँ पे सामान बेचे बर रखे हुए है। तो गाइज आप मन जरूर आहू ले बर। और यहाँ पे देख सकते हो ये जो है भैया ना बहुत बढ़िया बनात हे, ये देख सकते हो संगवारी हो आप मन। हेलो भैया, जय जोहार। जय जोहार तो बोलो। अच्छा, नहीं आवे? नहीं आवे। तो आप मन देख सकते हो गाइस, यहाँ पे ये जो बनात हो, ये का चीज के हरे? रस्तर का लकड़ी है, रस्तर का फूस है। रस्तर, रस्तर? रस्तर का लकड़ी है। लकड़ी है? हाँ। हमको तो समझ नहीं आ रहा है, लेकिन क्या बोलते हैं अपन छत्तीसगढ़ी में, जैसे कि इसको बोलते हैं, जैसे कि संगवारी हो, ये तो अपन छत्तीसगढ़िया मन एला कांसी बोलथन, लेकिन भैया एला कुछ रस्तन है ना? हाँ। रस्तन करके बोलत हे। अब रस्तन का हरे, अब भैया मन ही जानही, बट हमन तो ये तरफ छत्तीसगढ़िया मन एला कांसी बोलथन, है कि नहीं? तो ये देख सकते हो कांसी है, ये जो बनात हे लंबा साइज में यहाँ पे और रखाए हुए है और बहुत ही बढ़िया। और ये जो डोरी का चीज के बनाए हरव? ये रस्तन के रस्सी। अच्छा, है। रस्तन के ही, यानी कांसी के डोरी है। हाँ। हाँ, और ये जो पोंगाल जैसे लगे हुए हैं ये वाले? रस्तन का लकड़ी है। पूरा टोटल आल कांसी से बनात हो, है ना? हाँ। कहे जाए तो रस्तन बोलथे। आप मन कहाँ से आए हरव? भरतपुर से। बरतुस? भरतपुर। भरतपुर से। भरतपुर। अच्छा, अब आज ऐसे ही बोलते हो ना आप कि समझ में नहीं आ रहा है मेरे को। हाँ। तो संगवारी मन भरतपुर, कहाँ थे भरतपुर? ये मथुरा से आगे। अच्छा, मथुरा से आगे। हाँ। मथुरा से आगे भरतपुर से आए हुए हैं भैया मन हा। और ये कांसी ला अपन कहाँ से लेके आए, वहीं से कि यही इधर ही ले हो? नहीं, वहीं से लाते हैं। वहीं से? हाँ। देखो भाई, मथुरा से आए हुए हैं भाई भैया मन, और मथुरा भरतपुर से आए हुए हैं। और ये जो कांसी है ना, जो दिखत है, अपन मन तो कुछ यूज नहीं करन, ज्यादातर डोरी उरी बना लेथन, तब छोड़ देथन। लेकिन यहाँ देखो कलाकारी जबरदस्त। तो आप मन देख सकथो गाइस, हमन ना कांसी ल अइसने डबरा डिलवा में रहिथे अउ छोड़ देथे, सुखात पड़े रहिथे। गांव कोती तो यूजो हो जाथे, लेकिन शहर एरिया में अगर हस, कवर्धा जैसे एरिया में, तो ये सब चीज़ के इस्तेमाल नहीं होय। अउ ये मन ला देखो, उतना दूर से अपन हुनर दिखाते हुए भैया मन ये जो है ना, कांसी के बहुत ही बढ़िया बैठे के बनाथे। इसको क्या बोलते हैं जो बना रहे हो ये? ये रेशम का रस्सी है। रस्सी है ना? हाँ। रेशम का रस्सी। हाँ। तो ये रस्सी जो है रेशम के, और नहीं, इसको बनने के बाद इसको क्या बोलते हैं? मुड़ा बनते टेबल। टेबल। हाँ। तो टेबल बोलते हैं। जैसे कि आप मन देख सकते हो, रस्तन यानी जो है अपन कांसी के टेबल मस्त बनात हवे भैया। तो एक ठो बनाए में कितना टाइम लगथे आप मन ला? आधा घंटा। आधा घंटा में बना लेथो? हाँ। पूरा कंप्लीट? कंप्लीट। ऐसा? इतना फटाफट चलथे? गजब भैया, पूरा एकदम बढ़िया हो। तो छत्तीसगढ़ी समझ लेथो पूरा? हाँ। और कब से आए हो यहाँ? एक 2-4 महीने। 2-4 महीने से? हाँ। हाँ, तो कितने लोग हैं? दो लोग हैं। बस मात्र दो लोग? हाँ, दो लोग हैं। अच्छा, एक ये दो, देखो, और वो वहाँ पे एक दादा जो है दुकान के पास बैठे, वो है ना। तो बिक्री वगैरह बढ़िया होथे? होता है, कभी कभी ज़्यादा हो जाता है। कभी कभी ज़्यादा, कभी कभी कम। हाँ। मतलब हो रहा है ना? हाँ। बढ़िया है, बहुत बढ़िया भैया। तो यहाँ देख सकते हो गाइस, बहुत ही ज़बरदस्त हुनर के साथ यहाँ पे भरतपुर मथुरा से आगे वहाँ से आए हुए हैं भैया मन, और कांसी के देखो कितना ज़बरदस्त यहाँ पे बना के दिखात हे। और वैसने ही आगे आप मन ल लेके चलथन गाइस, और ये देखो बना के पूरा रखे हुए हैं, वोला तो आप मन ल मैं दिखाए हरव। और यहाँ पे का बनात हे दादा हा, वोला भी अभी आप मन ला बताथन गाइस। तो यहाँ पे देखो बाबा, जय जोहार, जय जोहार। तो यहाँ देखो, काय बनात हस ते हा? क्या बना रहे हो क्या? ये छोटा मचिया है। मचिया है? हाँ। अच्छा, तो यहाँ देख सकते हो गाइस, कितना सुंदर लगत हे एकर जो कलर है। और ये जो धागा जो है, डोरी, रस्सी, किस चीज का है? ये रेशम का है। रेशम का है। तो ये यहाँ बीच में रस्सी लग रहा है, ये सूत का है। अच्छा, ये सूत से बना है। हाँ। और ये है ये रेशम का है, ये भी रेशम। अच्छा, ये गुलाबी वाला और लाल वाला रेशम। रेशम। और ये सूत का है। हाँ। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, कितना कलरफुल बनाए हुए हैं। और यहाँ पे अभी दादा मस्त बनात हे, जैसे कि आप मन देख सकते हो, ये देखो। तो ये कितना टाइम में ये पूरा रेडी हो जाही? कितना टाइम लगथे आप ला? 3-4 घंटे लगता है। 3-4 घंटे लगता है, बन जाता है फिर। हाँ, तो देख सकते हो गाइस, कहाँ से आप उधर ही से लेके आए इसको भी? नहीं, फिर वहीं से मंगाता हूँ। अपने मथुरा, कहाँ, भरतपुर से? भरतपुर से। ऐसा क्या? बहुत बढ़िया। तो जैसे ये मचिया है, उसका प्राइस क्या होगा, रेट? इसका 2200 रुपये। 2200 रुपया। तो इसमें कूदने और बैठने से टूटेगा तो नहीं? नहीं, शीशम का है, कैसे? ऐसा झोल उल तो नहीं होगा? नहीं। झोल, झोल। झोल नहीं होगा। नहीं होगा ना? हाँ, जैसे इसमें मचिया है और कुर्सी है, जैसे ये वाली, हाँ, ये जो दिख रहा है। कुर्सी और है, वो अभी थोड़ा देर पहले बिक गया। हाँ, बिक गया। हाँ। तो कितना लगाते हैं प्राइस कुर्सियों का? ये छोटा वाला 900 का है। हाँ। इसके सामने रखा है। अच्छा। वो 850 का है, ये 500 का है। अच्छा, इधर छोटा वाला और 500 का है। हाँ। और ये जो ये वाला है, ये? ये वो 900 का है। अच्छा। ये कुर्सी भी 900 का है। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो गाइस, ये कुर्सी मन 900-900 के हरे, यहाँ पे देख सकते हो आप मन। और ये जो है 5500 के हरे, यहाँ पे देख सकते हो जैसे कि। और ये छोटा वाला मचिया 1000, देखो भाई, 1000 का, ये 2200 का। तो आप मन ला लेना रही गाइस, तो जरूर आना। ये रायपुर रोड में महिंद्रा शोरूम के पास, एकर फुल एड्रेस यही हरे गाइस, महिंद्रा शोरूम के पास ही आप मन ला मिलही। ये जो अपन बड़े वाले नाला नहर निकले हे, ओखर आगे आहू तो यहाँ पे मिल जही आप मन ला। और ये देख सकते हो, इमन हा कतेक समय से आए हो यहाँ? यहाँ 4 महीने करीब होगा। 4 महीने से। बढ़िया होत ना बिक्री वगैरह? हाँ, चल रहा है। अच्छा चल रहा है। बेमेतरा, रायपुर, अच्छा। जबलपुर, दमोह, सागर तक का ग्राहक। अलग अलग जगह जाते रहते हैं? नहीं, यहीं से ग्राहक। अच्छा, ग्राहक आते रहते हैं। हाँ। जबलपुर, रायपुर, बेमेतरा, ये सब से? सब। ऐसा क्या? बहुत बढ़िया। देख सकते हो गाइस, इकर मन के भारी फैन फॉलोअर है, इकर मन के काम ही जबरदस्त है ना। हुनर जो है आप मन देख सकते हो, बहुत ही सुंदर, जो पहली के समय में ज़्यादा चलत रहिस हे। आज के डेट में ये सब चीज़ ले लेवा नहीं आदमी मन, है कि नहीं? लेकिन फिर भी अब ले रहे हैं, है नहीं? तो आपका ये जो हुनर है ना, बहुत ही ज़बरदस्त है। हम लोग भी देख के आए हैं आपका, ये बनाएंगे करके। तो यहाँ पे देख सकते हो गाइस, बहुत बढ़िया बनात हे दादा मन तो। बहुत बढ़िया। यहाँ पे प्राइस घलो हरे, ज़्यादा खास भी नहीं है। बड़े बड़े सोफा सेट से अच्छा ही है। 2200, 1000, 1500 में ये सब चीज़ आप मन ला मिलत हे, तो बहुत बढ़िया नेचुरल चीज़ आप मन देख सकथो गाइस। तो आप मन ला आना है तो ये देख सकथो, एकर फुल एड्रेस हरे रायपुर रोड महेंद्रा शोरूम के जस्ट यहाँ बगल में, जहाँ पे अभी हमन आए हुए हैं, जैसे कि देख सकथो आप मन। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, कांसी से कितना जबरदस्त ये जो है कुर्सी, टेबल और मचिया वगैरह बनाथे। बहुत ही सुंदर और बहुत बढ़िया, भारी मेहनत के साथ। और देख सकते हो इकर मेहनत भारी सराहनीय हरे गाइस। तो आप मन जरूर आओ और मस्त लेके जाओ और एक बार जरूर ट्राई करना। ये जो बैठे में भी बहुत बढ़िया है, फायदेमंद चीज़ हरे। और वैसने ही ये तरफ भी दादा बनात रहिस हे, तो आप मन ला तो मैं दिखाए रहा हूँ। बहुत ही सुंदर ये रेशम के डोरी और सूत से बनाए हुए मचिया बहुत ही जबरदस्त है। लइका मन ला भी सोवाए में आरामदायक है और आप मन भी बैठ सकथो। और छोटे छोटे मचिया जो है यहाँ पे और भी है, आप मन ला तो दिखाए रहा हूँ। ये बड़े वाले मचिया जो है 2200 के आसपास आप मन ला मिल जाही, ये 1000 भर में मिल जाही। और यहाँ पे जो है 5500 में और 900, यहाँ पे देख सकथो इकर मन के प्राइस हरे गाइस। तो कांसी से बना के बहुत ही जबरदस्त बैठे के बनाए हुए हैं। तो आप मन जरूर आओ एक बार और लेके देखो और बैठो मस्त नेचुरल चीज़ में। तो अगर ये वीडियो भी आप मन ला पसंद आइस होही संगवारी हो, तो मस्त प्यारा प्यारा कमेंट के साथ ही साथ मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर दूहू, बेल आइकन ला दबा दूहू। तो मिलबो गाइस आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।